अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। गुलदस्ते दुरूद सलाम चैनल के नाजरीन, आज की इस वीडियो में हम आपको बताएंगे ख़ास दरूद शरीफ हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रोज़ा मुबारक की ज़ियारत के लिए। नाजरीन, अगर आप चैनल पर नए हैं तो जल्दी से चैनल को सब्सक्राइब कर लें और वीडियो अच्छी लगे तो लाइक भी करें और कमेंट भी ज़रूर करें। जो शख्स ये चाहता हो इसे ख्वाब में ज़ियारत रोज़ा अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नसीब हो तो फिर इसे चाहिए कि वो ये वाला दुरूद पाक रोज़ाना मामूल के साथ नमाज फ़जर और नमाज मगरिब के बाद 33 बार ये दुरूद शरीफ पढ़े। तो जब ये शख्स मरेगा और कब्र में जाएगा तो इंशाअल्लाह शख्स की कब्र के और रोज़ा अक़दस मुबारक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दरमियान एक खिड़की खोल दी जाएगी और रोज़ा अक़दस की राहत इसको नसीब होगी। नाजरीन, वो मज़कूरा दुरूद पाक ये है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक्किही अदाअन व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन
تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على محمد صلاة تكون لك رداء ولحقه أداء وعلى آله وصحبه وبارك وسلم.